तोर महल के घूम फिर के देख लेबे गुरु माय। ठीक। ए मदीदी, सुन चल हसन, तू का भकर भकर। ए मदीदी, देखे न छोड़ा कैसन बकर बकर करो। सुन, तब तक ले छौरा के अपने महल के घुमा फिरा के दिखावे तीनों बहू, तब तक ले हम जा है लाली सीज पलंग अंदर लगाबी। सुन ले ए मदीदी, हाँ दीदी। रास्ता के थाकल मारल है, देख कसर मसर कसर मसर कर, जल्दी से घूमे फिरे, जल्दी लेके अबे रंगवा। चल। आहा गुरु माय, आय तोर बात से बाहर नहीं छी माता, अवश्य तोर महल के घूम फिर के देख लेबे। सही कहले, सही कहले तू। आदि दीना देखिया भई गुरु मैया, तोहरी महाल यार। बहुत सुंदर तोर महल छै गुरु। भूमि भूमि आदि दिना देखिया दया हो गुरु मैया, तोहर महालिया। बहुत सुंदर तोर महल छ गुरु मैं। ए बाबू, रास्ता के थाकल मारल है बाबू, चल तनी लाली सेज पलंग पर आराम करे, दोनों बगल से दोनों बहन सूतम, अब बीच में तोरा के सूता। आहा माता, फिर मत ई बहुत बड़ा पाप चढ़ा रहल छै गुरु मैं। ई बात तऽ कभी नहीं भए सकै छै माता, चूंकि एक बच्चा से पोसल जाइ छै कि बेटा के देवी। ए मसूरी फिर मत मत कभी तू मत मत, हम मन है तोरा सैया सैया, आ तू कहीं मत मत बाजर खसम। आज हमर जान किया न चल जेते देवी। आज तेरा दिल ए दीदी, देख छोरा भकर भकर उड़े। गुरु मान किया बोलिने, आदि दिन बोलला रै गुरु मैया। बोलिया बोलिया माता आहे। भए सकैए गुरु। आइ केना के तोरा लाली से पलंग पर केना के पैर रखबै माता? आहे चार है नीचा बनिया न डूबल है फसल मचान करे छे परदेसिया है। अब याद जे बहिन लड़े लटू ई बात तऽ कभी नहि भए सकै छै माता, चूँकि एक बच्चा से पोसल जाइ छै कि बेटा के दे। फेर माता माता कहबे तो माता मार के खुदनी बादाम जैसन मुंह के फुला दे। हम नहीं सैया सैया आ तू कहे माता माता बाजर खसो। आह देवी, आइ तोरा हम माता के समान मानै छियै देवी। गुरु नारायण, आइ तोरा बात से बाहर नहि छियै देवी। आइ माता समझ के, बेटा समझ के तोरा पलंग पर हम पैर रखबै गुरु। ए चलना आ गुरु मान धारा मावै आवते चाबी हाथ गुरु मैयो। लाली से पलंग आह माता, आय माता समझ के तोरा पलंग पर जा रहल छियै देवी। धर्म बचैया गुरु में। ए चलना आदि तेरा बाजर खसो। लाली से पलंग देखी का बहन होई? चार बहन होई। चार बहन, सबसे बड़ हम हई ना? हाँ के दीदी। हमरा से छोटी हई ना? हाँ। एकरा से छोटी हई ना? हाँ। एकरा से छोट तू हई ना? हाँ के दीदी। तो सुन, चार बहन विचार कर ले। हाँ विचार का विचार करी गे? विचार ये है करो जे सबसे बड़ हम हाँ। तो सबसे पहले जाके हम सोतो। ना गे दीदी। सुने। हाँ बोल। अब बाद में ऊ सूती है। ना गे सबसे पहले तकर बाद में ई सूती है, तकर बाद में तू सूती है। पहले हम सुतम, सबसे छोटे। ए माँ दीदी। देख धोसी कहे पहले हम। बोर है तू सूतबे तू पहले, तू बोर है हम छोट है तो पहले हम सूतम आ तब तू सूती है। कि मेरे में सूत रहो, पहले तू सुतबे। हे देख धोसी कैसे हंस, तू पहले तू सुतबे। आगे हम पहले सुतम, हम सबसे छोट बनी। पहले हम सुतो। ना गे हम पहले सुतम। हम सुतो। पहले हम पहले हम सुतो। पहले हम पहले हम सुतो। पहले हम ए पहले ए धोसी पहले हम सुतो, हम सुतो। सुन तो सूता सूती के तू झगड़े को झगड़ा करबे करबे तू झगड़ा। झगड़ा न करो, करो करबे तो ठीक है, सूता सूती के झगड़ा कर। ए मदीदी बुझाबै ओकरा हिस्टीरिया के बीमारी हो, यह खातिर पहले जाके सूत गो। ठीक है सूत दे। सूत दे तनी गुरचुन के बोले के गुरचुन। बाबू गुरचू। ए बाबू गुरचुन, गुरचुन हाय रे। झाला हिलै छियौ गे। ए बाजार खासो हमरा देह में आग लागल है, उ हगो होय। सुन ले पहले दीदी के बतिया के ना ना सुन, देख ना सुनो होय। ओ बाप रे लगे। घर घिनल कऽ गे। ए बाजार खासो उ सुतल है त कहै घोर घिनल। ए ए ए लड़की के ए मैं सुतल है। छे सुतबो। देखे बाजार खासो ना तोरे कहै सुतै खातिर। घर के घिनल कऽ गे। ए बाबू सुन, इन ताके एक बार ताके बाबू ताके ताके। हमे ओने ने ताकलो, घर में ताकलियै तैं छूटि गेल। तो ठीक है मत ताके। बोल। सुन तू चल जो बायारी 50 गो बगुलबा मार के लिए अइहे। की कहली? 50 गो बगुलबा ई बहियार से मार के चले। अच्छा। 50 गो बगुलबा मार के हाँ। अब 25 गो के तड़का लगइहे। तड़का? हाँ। तड़का हम नहि, हम तड़का से बड़े डरै छियै। फ्राई करिहे फ्राई। तड़का के फ्राई करबो? हाँ 25 के तड़का लगा के रख दिए, अब 25 के फ्राई करके रख दिए, अब 175 रोटी बना के रख दिए। दीदी ने या सुनली ने तोर का का भाड़ा कर दो। तू गेट बचा के पहरा जगेबी। कथी के? सात खंड के बाहर के भीतर हाँ। हम चारों बहन सुतम। अच्छा। अब बीच में छौरा का सुता है। सात खंड के बाहर के बाहर तू पहरा जगेबी, बाहर के लोग कोई अंदर न आबी, अंदर के लोग कोई बाहर न जाए। आ तू सुतली? चारों बहन सुतम। ई छोरी से सुततो? छोरियो सुती। आ उ छोरा? छोरो सुती। हमें पहरा देबे। गेट पर पहरा जगेबी। एकर मतलब हम भरवा छियै गे? ए! जो। जो तू गेट पर पहरा जगेबी। हमे जाइ छियै, लेकिन नहीं देखल जेतौ तऽ हमे कहि दै छियै। फेर बाल के बजो मार के थुथरा बिगाड़ दे। जो गेट पर पहरा जगेबी। आगे नींदा बात उड़ा चबई नींदा के। हमारो साली बहिन आगे। आगे यादू वो के दिन माने के बहिन। पूरब के ओर देखे छियै, दक्षिण के ओर देखलिए, पश्चिम के ओर देखलिए, लेकिन अभी तक बेटा के कोनो उद्देश्य नहीं देख रहल छियै। से ने तो उत्तराखंड के जाइ छी। सतिया उतरे है। अजुदीना चला लई है सती कामला। हाथी रात बनाला काहे में। बेटा के पिया वही है। आहा बेटा, आ तो हिरिया जिरिया बगालनी के बीच में सुतल छ बेटा। आज राजभरा बकरी में बेटा, आज कुछ कुछ पुत्र में बेटा तोरा आगि दे रहल छे बेटा। उठा बेटा। आई सतिया बसा पाना है। अब तेज कवैया में हे सती कावल। बेटवा कया जुई है। आह गुरुमैन, आज सीता ने लाली सेज पलंग पर माता बड़ा आश्चर्य के शब्द देख। हाय। गुरुमा आनिया सीताली नाराही। लाली से पाला सपना देखा गुरु आज स्वप्न में देखलो बहुत सोहबर के। भेष में गुरबल के दासा में छे दाता। सुतली में नाही आई है, लाली सेज पलंग। आ बहन सोबर मैंने तोरा महल में गे माँ आई सपना में देखलई पहिनी सब पगली के भीष में दुर्बल के दासा में छे माता। आज समय में गुरमन सुतल ये लाली सेज पलंग पर। आवाज दीजिए। देखिए चोरा के भागी भाठी राज बंगाल से भाग सके छी कि नहीं माता। आज के रात इना माने गुरुमान गोरा तोरा। आदि दीना लागिया देवल गुरुमणि। झुकी पार नाम पार। सोहना हम आबि रहल छियै बहन। आइ सब जगह के तू चल गेलै, एहन धर्म नहि चाही माता। आ हमरा खातिर पगली के भेष में गुरबत के लाशा। कतऽ जाइ रहियै एते बड़ी राति करे? भाईजी, आइ भाठी राज बंगाल घूमे फिरे के वास्ते जा रही है भाईजी। दीदी के उठा देली रे। नहीं नहीं भाईजी, सोचलो आदि गुरुमन के जगा देबे तो गुरुमन हमरा जाय ले नहीं देते भाठी राज बंगाल घूमे फिरे के वास्ते भाई। रे शहर बसी हम चटक सिखबै छै, ई घूमे फिरे के वास्ते जाबही? भाईजी। ए भाईजी बंद कर पहिले। तू एते बड़ी रात के जे बीच में सुत के कतऽ जाबही? बोल ने रे। भाईजी, आइ भाठी राज बंगाल घूमे फिरे के वास्ते जा रही भाईजी। दीदी के उठेली रे? नहीं नहीं भाईजी। तो फिर अरे तू नहीं जानली गुलसुन माँ के थे पछे। ऑर्गन का आवाज कम करो। भाईजी। अरे सब आइ हमर नाम सुरन भए रहल छै भाईजी। एकर मतलब आइ हमरा से छोट बहन भागमंती के हाथ से कुश के कुशपुत्र बना के मुख में आगि दिला रहल छी। आ यदि हमरा मुख में आगि पड़ि जेतै भाईजी, प्रेत योनि में हमर जन्म भए जेतै भाईजी। एहि खातिर आ यदि तू हमर भलाई करबा भाईजी तो तोरो क्यों न क्यों अवश्य करतो भाईजी। आओ भाई यादी। साला अपन भलाई कर, हमर भलाई ना। एक बात माता पिता माँ तारा लई। एक बचपन में माता पिता मर के स्वर्गवास भए गेल। एक भाई एक बहन, आय हमरा खातिर बहन सोदर पगली की भी आज जेकरे आसरा लागल जाइ छै, पूरा काल के ठोकर मारै छै भाईजी। अरे my बाप नहीं छौ? नहीं नहीं भाईजी, आय हमरा घर की माता कमला आय वह हमरा ले जा रहल छै स्वप्न जगा के बहन सोदर पगली के भीष में दुर्बल की दशा में छै। तोर बहिन पागल भौ कि मतक छीने भए जाओ, हमरा ओहिसँ जरूरी नहीं छै। जय दिना में तिलजुगबा नदी में भासल चलि जाही ते इतना नहीं रहो बहिन बहने, ते इतना नहीं रहो my बाप, ते इतना नहीं रहो समाज। आए हमर दीदी ओहि फैल के जवान करलको तऽ तोरा बहिन भए गेलो, बहने भए गेलो। एने सुन। हाँ हाँ भाईजी। सबसे तो जड़ि गप इतना टा कह जे गलती करनी ने तू। हाँ हाँ भाईजी, बहुत बड़ा गलती भए गेलै भाईजी। जो कि हमरा नहीं पुछली। कोनो भी काज करे से पहले घर के गुहिया लागे छै, तकर बाद ये डकैती होइ छै, चोरी होइ छै। कान पकड़, कान पकड़ बेहुदा। ये ओए सार के लूर नहीं छै, बीच में सुते के धान के खेत में सुते। रे भाईजी कालू जी कान पकड़े ले भाईजी। गलती के लिए तू या कान पकड़े भी हमर, अपन कान पकड़। हाँ तोरा जाय के मन छौ? हाँ हाँ भाईजी, आय बहन सहोदर हमर आशा पुराबे भाईजी। तोरा जब जाइए के मन हो कम से कम कुल चिन्मा पूछियो से जाए। भाईजी सुन, तोरा जाय के मन छौ? हाँ हाँ भाईजी। सुने, हमें दीदी का जाते छियो, आ तू सीधा निकल, कतबो कहतो बेटा घुर के ताक, घुर के ताक भी ते बिलय भए जेबी। नहीं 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 भाईजी, घुर के नहीं ताकबो भाईजी, सीधा निकल। आदि तेरा दिल गुरु माना गोरा तोरा। आदि दीन लागिया रे गुरु बइया। झुकी पार नाम आहा माता, तोरा भाई से तोर बेटा जा रहल छै देवी। आहा हम सोहना, हम आबि रहल छियै। बड़का बेटा के हाँ बोल। हाँ जो अहिना का कथी देन गोरपार चलि जइहे, रतन शहर देखबो, अहिना का रानीगंज फारबिसगंज देन मुरलीगंज साढ़े की ताकत भाग। भाईजी यह मौका से हमरो भागे के। भाईजी एक बच्चा में हमरा लाभलकै, हमे एठी बूढ़ पुरान भए गेलियै, लेकिन कहियो ने हमे जानै छियै जे हमरा माय बाप छै कि नहि। एहि मोटकी आरके सबटा बोगला मारि के खिया देलियै चाप आरके। हाँ जो हाँ जो आगे मनही के मानही गे तोरा रहवे गे तारा। छौरा भगलौ तोरा नटुआ के सन की, तोरो हाथी। छै हमरो भागे के भाईजी। जाइ छियै सबटा बगुला रोटी खा लेबै, लोहियामे भरिटा झड़ा पी लेबै, घरमे आगि लगा देबै, टेंगमे टेंग बान्हि दै छियै, 1 2 3। जे कोई जना बलकई हो बाबूजी, हरि लोटा में पनियोन देलियै। अरे हम कनिया हो छौरी के द्वारा दरबार आरी जी। के घर में आगि लगलकै, बाप गे, बाबू गे, सब गे। ए मधु छी एगे दीदी, छौरा के चोरा के कहाँ के रख ले? तू धर ले कहाँ के? तू रख ले। तू रख ले। ए तू रख ले। तू रख ए दो छी। ए दीदी, आगे दीदी। देख छोरा भागल जा रहलो, देख बजर खसौनो के देख। आगे दीदी। ऐसन झरका बान मारे बजर खसौना के, झरका झरका के मारम छोरा के। सुन ले। हाँ बोल। अगे चोरबा के जनमल बहिन भागल उ चोरल बहिनिया के। अबे भाती रात बंगाल तन के बहिनिया। आगे जो अगर खसौनो बीच में सूर्य भाग ले, अच्छा तोरा ना हो। बहिना, चोरबा के जाना मल गे, भागल ही चोरई बहिनी आगे। अब बाकी रात बनाल से बहिनिया। अजुबिया में भागले ने, अजुबिया ताई जान के बहिनिया, चोरा ना टुकड़ा लगे। दुनिया पकड़ के अजुबिया पकड़ के लगे बहिनिया, थोड़ा परदेसिया। दीदिया पकड़ने, अजुबिया पकड़ने के बहिनिया, चोरा ना टुकड़ा लगे। अजुबिया पकड़ने के बहिनिया, चोरा ना टुकड़ा लगे। बाजर खसौनो का सोचले भाग जाए, मार मार के थूथरा बिगाड़ दे। आह गुरुमान, ऐसा अच्छा तो हमरा तू जान मर दे माता। आ गुरु आनिया चढ़ाली जवानी में नाम सर आइ हमर नाम स्मरण भए रहल छै गुरुमाय। किया मोहनी पलक तू कहीं बोलिया तू बोलिया परदेसिया हो री मोहलम ए न तू तू कमे। मत रोए बाबू मत रोए। माता बोल, आइ हमर नाम शरण भए रहल छै गुरुमाय। आइ यदि हमरा मुख में आगि पड़ि जेता माता, प्रेत योनि में हमर जन्म भए जेतै गुरुमाय। एहि खातिर हफ्ता रोज के छुट्टी दऽ दऽ माता। ए दीदी आज तेरा चुप बाबू मत रोए बाबू मत रोए। ई न माने कुर्बान बहिनी है आवत सब हो दारी गुरु बहिनी पगली के भेष। आ माता, आ हमर बहन सोहदर आशा ही आबै छै। आ हमरा घर के माता कमला आ वह देवी हमरा स्वप्न जगा कर ले जा रहल छथिन। ठीक है। आ यदि हम नहि जेबा गुरुमान, यदि हमरा मुख में आगि पड़ि जेता माता, प्रेत योनि में हमर जन्म भए जेतै देवी। एहि खातिर हफ्ता रोज के छुट्टी दऽ दे, बहन सोहदर के मुलाकात कए के अवश्य लौट के चलि एबै देवी। ठीक है, तोरा हफ्ता दिन के छुट्टी हम दऽ है। अगर न माँ रोज में न लौटबी तो दोनों बहन तोरा घर जाके मार मार के थुथुरा बिगाड़ दे। नहीं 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 माता, अवश्य बहन सोहदर के मुलाकात कए के अवश्य लौट के चलि एबै। ठीक है, तो सुन, ई मोहनी बसुरिया ले ले, रास्ता में कोई कार दुख पीड़ा तकलीफ होई ते मोहनी बसुरिया में आवाज लगेबे। जैसे तू मोहनी बसुरिया में आवाज लगेबे वैसे तोरी आवाज दोनों बहन के कान तक आई। जब तोरी आवाज दोनों बहन के कान तक आई तो यहाँ से जाके दोनों बहन तोरा हर काल कष्ट के हर ले। आहा माता, अभी कोनो गार विपत्ति पड़ जते गुरु माय। अरे आई मोहनी बसरी से तोरा पुकार कर लेबो। पुकार कर लेबे, वहां पहुंच जाए। ठीक छे देवी। आज तेरा भी इन माने है। आह माता, आज तोर बेटा तोरा महल से जा रहल छे। गुरु माने मानस है। बताया शीशबान है गुरु बनियो। बेटा बात तू बहन सोहदर, बहन से बहन हाँ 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 देवी। ठीक है आजुना चला लैना यारे परदेसिया राजा भाजू। माता कमला, एन धर्म नहीं चाहिए देवी। तू आधा रास्ता में हमरा छोड़ के चले गेलो माता। परदेसिया राज अरबिया रे दोसर को सन आजुना चुमा लैना यारे परदेसिया भरोसी मान बहु अरबिया रे जुमा लैना आजुना चुमा लैना यारे परदेसिया भरोसी मान। आहा माता, या छी भरोड़ा की सीमान। माता कमला कहलकै कि बेटा, अभी तोरा विश्वास नहीं छा कि तोर बहन सहोदर पगली के भेष में दुर्बल के दासा में छा। अपना नैन से अभी तू देखबो बेटा, जितना चिड़िया ब्रह्म से सभी के झोला में ले ले। ब्राह्मण के रूप धारण कह के अपन बहन सहोदर के अपना नैन से आज के राती इना माने जे दुलारी रे बाबा के बहन सोहदर अवश्य उपसान गे बहिनिया। मिलतौ सहोदर राग। बहन सोहदर, हम आबि रहल छियै बहन। ब्रह्मांड के रूप धारण कए के अवश्य तोर दुर्दशा के देखबै बहन। आहा बहन सोहदर, Baba Sadhu मेला कमेटी से कलाकार के लिए चाय नहीं आ रही, कलाकार को नहीं आ रहा है। आइए, जब तक में हमारे सीट बनते हैं लेते हैं।